अदा असां पंहिंजे अंदर निहारियूं। सुबह असांजी गुनाहन में गुजरे थी, शाम असांजी गुनाहन में गुजरे थी, बेहयायन बदकिरदारन में, कचहरियूं असांजूं गुनाहन में, असांजूं तन्हायूं गुनाहन में गुजरन थियूं। ओ प्री प्यारा अल्लाह जो खौफदार, अल्लाह जो डुबधार वो नी याद कर जे दिहाड़े ते अब्बो पुट जो दुश्मन बनजी विंदो, औलाद पंहिंजे अब्बे जो दुश्मन बनजी विंदो। अल अखिल्लाहु यौमइज़िन बादुहुम लिबाद, जे दिहाड़े ते दोस्त दोस्त के छड़े हलियो विंदो, पंहिंजा परावा थी विंदा, को मदद करण वारो न हुंदो। ओ अदा जेॾी महिल गुनाह जो कम करी तो इहो त निहार क़यामत जो ॾिहाड़ो थींदो। जेॾी महिल लजपाल नबी साम्हूं हूंदो, जेॾी महिल मोहम्मद मुस्तफ़ा साम्हूं हूंदो, दुनिया वारा साम्हूं हूंदा, तुंहिंजा गुनाह तो जेके लिकी लिकी गुनाह जा कम करी तो ॿियो को त नथो ॾिसे। ओ प्री प्यारा वहदहू ला शरीक रब त ॾिसी रहियो आहे, अल्लाह त ॾिसी रहियो आहे, तू अल्लाह खां त लिकल कोन आहीं। गुनाह लिकी करी तो भली दुनिया वारनि खां लिकी गुनाह कर, पर क़यामत जो ॾिहाड़ो थींदो जॾहिं अल्लाह ताला तुंहिंजा ऐब ज़ाहिर कंदो, तुंहिंजा गुनाह ज़ाहिर थींदा, तुंहिंजूं बेहयायूं ज़ाहिर थींदियूं। ओ अदा उन ॾिहाड़े ते कहिड़ो मुंहुं खणंदे, कहिड़ो कंध खणंदे, पंहिंजे नबीअ खे कहिड़ो मुंहुं ॾेखारींदे, पंहिंजे लजपाल नबीअ खे कहिड़ो मुंहुं खणी, पंहिंजे शर्म वारो कहिड़ो कंध मुते खणंदे। अदा हे वक्त मिलियो अथई, ये जिंदगी मिली अथई, पंहिंजे मुस्तफ़ा के राज़ी करे ॾेखार, पंहिंजे लजपाल नबीअ जे हुक्मनि जी भञकड़ी न कर, बेहयाई वारनि कमनि ॾांहुं न वञ, गुनाहनि वारनि कमनि ॾांहुं न डोड़, कम उहो कर जंहिंमें सोनो हबीब राज़ी थी वञे।